आओ शरण आपकी वो आया वो गोरा सामे, शरण आपकी वो आई। दिल की दुविधा रही नहीं काई वो। दिल की दुविधा रही नहीं काई। ओ दर्द मिटाई सुख पाया गोरा सा। शरण आपरी आया। ओ ज्ञान बाण घट भीतर योगा, अके जोत लिव लाई। ज्ञान बाण घट भीतर उभई, अके जोत लिव लाया। जिन कारण जग फिरे वो उदासी। जिन कारण जग फिरे वो उदासी। ओ सो घट भीतर पाया गोरा सा मैं तो। शरण आपरी आया। ओ काम क्रोध का वो दाग नहीं लागे, मोह व्यापे वो नहीं मायई। काम क्रोध रा वो दाग नहीं लागे, मोह व्यापे नहीं माया। काया कलेश लेश नहीं उनके। काया कलेश लेश नहीं उनके। ओ सो हम शहर बसाया वो गोरा सा। शरण आपरी आया। दिल की दुविधा रही नहीं काई। दिल के दुविधा रही नहीं काई। ओ दर्द में सतगुरु माय लखाई। पंथ का खोजे इनका मार्ग सतगुरु मोय लखाया। रोयल रतन अमोलक लादा। रोयल रतन अमोलक लादा। ओ भाग बधावो जिने पाया गुरासा। शरण आपरी आया। बोलो राम जी महाराज की जय हो। अनंत कोटि महापुरुषों की जय हो। रोयलदास जी महाराज फरमावे कि गुरासा मैं शरणे आपकी आया, दिल की दुविधा रही नहीं कांई, जरा दर्द मिटे ही सुख पाया। कि हे गुरु महाराज, मैं आपकी शरण में आया तो मने फायदो कांई मिल्यो कि जकी भी म्हाके दुविधा ही नी, बा दुविधा मिट गई। और दुख है जको कैंको है, दुविधा को ही दुख है। और जको द्वैत भाव है, थारो म्हारो, मैं तू, और संसार में जतो भी दुख है नी, वो दुविधा को है। मैं और राम जी, यानी दोन्यूं न्यारा है नी, जते दुख है। भाई, आत्मा और परमात्मा अलग अलग है, जते ही तो आ तड़प है, आ दुख है। आत्मा परमात्मा एक होगा तो दुख सब मिट गो। जीं प्रकार एक माँ है जिकी बच्चे ने लेर मेळो देखण जावे, यदि मेळे के मायने माँ और बा बच्चो बिछड़ जावे नी, पछे बा माँ बेटे ने वो मेळो है जिको चोखो कोनी लागे। क्यों? के बीने तो मेळो जद ही चोखो लागे जद बीने वो बच्चो मिले। अब बीके वो बच्चो गम्योड़ो वे, बिछड़्योड़ो वे, जते भाई बी बच्चे ने होती फिरे। अबे मेळे के मायने भले कोई कह दे नी कि चीजां कत्ती हस्ती है, तो बीने तो वो मेळो पर चोखो ही कोनी लागे, क्यों बीने बच्चो मिली जणे मेळो चोखो लागे। तो आपणे आत्मा परमात्मा के बीचे जद ताईं भरम को पर्दो है, जद ताईं अलग अलग है नी, जते दुख है। और भरम को पर्दो मिट जाई, एक भाव हो जाई, जणे सब दुख है जको मिट जाई। और ओ लड़ाई है, ओ दुख है, झगड़ो, ओ दोई को ही है, हैं? आज ताईं आपां कदेई इयां हुणियो कांई कि आज एकलो ही खेत गयो जो ठोकीज्यो घणो। भाई लड़ाई तो दो की हुवे, एकलो ही करे लड़ियो कांई कोई? कोई के लड़ाई हुवे तो आ के कुण के हुई, के फलाणे के फलाणे। जे दो ही हुया कोनी, एक के कदे ही लड़ाई कोनी। तो द्वैत भाव मिट गो जगह के फेर आनंद ही आनंद है, और आ दुविधा द्वैत भाव नी मिट्यो नी, जणा फेर दुख ही दुख है। जणा फरमावे, ज्ञान भाण घट भींतर उगा, अखे जोत लिव ल्याया। अरे जिन कारण जगत फिरे उदासी, सो घट तो भींतर में ही पाया। परम तत्व है परमात्मा, दुनिया बीने प्राप्त करने के वास्ते निरंतर इस संसार में घूमे। पर रोयल साहब के म्हाके तो गुरु महाराज की कृपा हुई जो मैं तो बी परमात्मा ने घट के मांयने ओळख ली। म्हाने बे राम जी है जका ई घट के मांयने मिलगा। जद फरमावे, काम क्रोध का दाग नहीं लागे, मोह व्यापे नहीं माया। जके ने घट के मांय परमात्मा मिलगा नी, पछे बींके बाकी का कोई दोष लागू कोनी। जद ताईं नी मिल्या जते दोष लागू। भाई, दूध के मांय घी है नी, वो मांयने मिल्योड़ो रहे नी, जते आपां कोई रोटी नी चोपड़ सकां। बीने आपां मेहनत कर अर जुगती हूं दूध न्यारो अलग काढ़ देवां नी, फेर वो रोटी चोपड़ण में काम आवे। और दूध के मांयनूं घी ने एक बार काढ़ दियो, अर गरम कर लिया, फेर भले लाख उपाय कर लियो, पाछो दूध में मिले कोनी, क्योंकि पछे तो वो न्यारो ही रही। जको राम राम कर, जतन कर और ई घट में विराजमान परमात्मा ने प्राप्त कर लिया, अब वो संसार के भेळो कोनी मिले, क्योंकि बींकी तो पर आचार विचार, बोली चाली, रहन सहन है नी, बे संसार न्यारा ही रही। पछे वो झूठ के भेळे हां में हां कोनी मिला। ई वास्ते फरमावे, आवागमन का भय नहीं मेरे। बोले, अब मने आने जाने का और जन्मने मरने का कोई भय डर नहीं है। आवागमन का भय नहीं मेरे, चित चेतन से थाया। अरे कर सुमरण घट परचे पाया, बहुरी धरूं नहीं काया। गुरासा मैं शरणे आपकी आया।